बहुत दव ले संदेश चिआलदन। सचमुच इन्ना एम धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू छत्तीसगढ़, यानी कि पद्दा गही नामे कुपकी टोली, कुसमी, बलरामपुर, छत्तीसगढ़ नू एम सखुआ मन्नेन ती चमत्कारी अम्म नू उरखा लगी असन दर्शन यात्रा गे और पूजा यात्रा गे काला लिक्कदम। सचमुच इन्ना धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू बहुत अच्छा नलख मना लगी। और नम्है आलर, आदिवासी आलर, नन्ना नन्ना धरम गही आस्था उइका आलर गही बेचैनी बढ़रकी केरकी रई। नीकिम ईसाई बंचकनर आर मइय्याँ समझदारी बरआ लगी रई, हिन्दू बंचकनर आर मइय्याँ हूँ समझदारी बरआ लगी रई। अपना अपना धर्म के प्रति अख़आ लगी रअनर। इन्ना छत्तीसगढ़ नू एंग्है कोहा प्रोग्राम के रूप नू पहली बार फिर मंजकी चासा नू, अदी बाद नू अब ई सेकंड बार मना लगी रई, होरमर बरके और अपन समाजन रक्षा नना गे, सुरक्षा नना गे, एकासे चाला आयो खुद झंडा के रूप नू विस्तार चिआ लगी रई, एकासे चाला आयो मन्ने नू अपना शक्ति रूपन एथरआ लगी रई। आ चमत्कारी पेड़ हिको, जितना भी मनोकामना इच्छा नना के कानर हुरमी मनोकामना इच्छा चाला आयो पूरा भी नना लगी रई।